बीच में खड़ा है। चालू है। बोल बा बोल बा बोल बा बोल बा बोल बा। हम लोग तो ये पहाड़ पर चढ़ रहे हैं अब। बोल बा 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 बोल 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 साइड बा बोल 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 बा मनोज बम बोल बा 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 बोल बा। तो ये है बोल बा। तो ये पहाड़ है। बोल बा बोल बा बोल पसीने हो गया। बोल बोल बा बोल बा बोल बा बोल बा बोल बा बोल बा बोल बोल बा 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 बोल बा। देखिए लेटे लेटे जा रहे हैं सब प्रभु की जैसी प्रभु की भक्ति में। कुछ लोग कांवर लिए, कुछ लोग पीठ पे बांधे, कुछ लोग डाक बम जो 24 घंटे में पहुँचते हैं। बोल बा बोल बा बोल बा बोल बा बोल बा बोल